अस्सलाम वालेकुम। अॼु असां ठाहियूं था तूरियूं। आज हम तुरई बना रहे हैं। हीअ घणो करे रेसिपी जेका मां ठाहियां थी असां नाश्ते जे लाइ ठाहींदा आहियूं, नेरनि जे लाइ। ये हम जो जिस तरीके से मैं बना रही हूँ ये हम सालन बनाते हैं नाश्ते में पराठों के साथ खाने के लिए। तो ये मेरे पास आधा किलो तुरई है। इसको मैंने छील के काट के उबाल लिया है थोड़े से पानी में। यही होना चाहिए कि आप अगर आप मंगवा रही हैं सब्ज़ी तो उसी वक्त काट के उसको बॉईल कर लें, फिर चाहे आप 2 घंटे बाद पकाएं या 3 घंटे बाद पकाएं। तो इसको मैंने उबाल के रखा हुआ है। एक टमाटर है छोटे साइज़ का, चौथाई चम्मच काली मिर्च पिसी हुई, चौथाई चम्मच नमक। ठीक है। ये अधु किलो तूरियूं आहिनि, जेॾीमहिल आयूं उनमहिल कटे बॉईल करे रखियूं आहिनि। ऐं हिकिड़ो टमाटर आहे, ऐं ही चौथो हिसो नंढड़े चमचे जो कारा मिर्च पीठल ऐं ओतिरो ई लूणु आहे। लूणु मिर्च पंहिंजे ज़ाइके जे हिसाब सां खणी थो सघे। हिते मूं देगड़ीअ में तव्हां ॾिसो तकरीबन 3 टेबल स्पून तेल मूं गरम करण लाइ रखियो आहे। 3 टेबल स्पून ऑयल गरम हो रहा है। इसमें सबसे पहले हम डालेंगे टमाटर। ये असांजी रेसिपी जेका हूंदी आहे घणो करे असां नेरनि जे लाइ ठाहींदा आहियूं, नाश्ते में खाइण जे लाइ। हाणे टमाटनि खे ढक ॾेई मां थोड़ी देर जे लाइ पचायां थी। तो देखिए इसको ढककर पकाएंगे, तब तक वेट करते हैं। टमाटर गली गए, टमाटर ये बिल्कुल ही गल गए। बस इनको इतना पकाना था ढककर कि गल जाए, क्योंकि तुरई हमारी गली हुई है। तूरियूं गरियल आहिनि असांजूं, ऐं टमाटनि खे एतिरो पचाइणो हो जो टमाटर गरी वञनि। बस इनखे थोड़ो चिथे वठो, इसको थोड़ा सा कुचल लें डोई के साथ, ताकि ये बिल्कुल ही नरम हो जाए और पेस्ट बन जाए। हाँ अस विझंदासीं लूण। अभी हम इसमें चौथाई चम्मच नमक है और ये उबली हुई तुरई। ठीक है। ये चौथो हिस्सो नंढो चमचो लूण जो, ये तूरी। इनमें थोड़ो तुरनि में पानी आहे। असां इनखे एसि ताईं पचाईंदासीं जो हिन जो पानी खुश्क थी वञे। बाक़ी तूरियूं असांजूं तक़रीबन तैयार आहिनि। तो थोड़ी देर असां इनखे ढक ॾींदासीं। तव्हां ही ट्राई कजो, तव्हांखे रेसिपी ज़रूरु वणंदी। ऐं नेरनि जे लाइ ख़ासि तौर ते उफराटनि सां। सो असां हिनखे ढक ॾेई हाणे 5 मिंट दम ते छॾियूं था, त जीअं हिन में तूरियुनि में जेको आहे टमाटनि जो ज़ाइको अची वञे। हाणे ॾिसूं था हिनखे, ॾिसो पाणी जेको तूरियुनि में हुयो खुश्क थी वियो आहे। हाणे मां हिनजी हल्की थी कयां, पानी खुश्क हो चुका है जो तुरई में था। अब इसको थोड़ा सा कुचल लेंगे, चिथींदासीं हिनखे इन गोईअ सां। ज़रूरु ट्राई कजो, नोट ॾिजो मूंखे, ॿुधाइजो तव्हांखे जेकॾहिं मुंहिंजी हीअ रेसिपी सुठी लॻी हुजे, वीडियो वणी हुजे त शेयर कयो, लाइक कयो, कमेंट कयो। कुझु चवणो आहे त मुंहिंजो चैनल सब्सक्राइब कयो, त जीअं मुस्तक़बिल में कुझु मां सेखारणु चाहियां त तव्हां आसानी सां सिखी सघो। तूरियूं भी गरियल हुयूं, टमाटर भी सुठा गरी विया। हाणे असां हिन में विझंदासीं कारा मिर्च। अब इसमें आखिर में हम काली मिर्च डाल देंगे और इसको मिक्स करेंगे। ठीक है। ये मुझे तूरियूं फर्स्ट क्लास तैयार है नाश्ते जे लाइ। सो ज़रूरु मूंखे ॿुधायो त तव्हां पचायूं त कीअं ठाहियूं। ऐं हमेशह चवंदी आहियां खाधो प्यार सां पचायो, प्यार सां पकल खाधे में ई टेस्ट हूंदो आहे। ठीक है। सो पंहिंजी ॿोली सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो ऐं खाधो प्यार सां पचायो। इंशाल्लाह वरी कंहिं ॿी वीडियो सां कंहिं ॿी कम जी ॻाल्हि सां तव्हां सां वरी मुलाक़ात थींदी। तेसि ताईं अल्लाह वारी।